कर्मणा भगवतानुगृहीत भगवन्ध्यात्वा कर्म करिष्यामि भगवाननुमन्यतामासनमन्त्रस्य पृथिव्याः मेरो वृष्टिर्षिः श्रीकूर्मो देवता आसने विनियोगः धृता लोका देवी त्वं विष्णुना धृता त्वञ्जलाय मां देवी पवित्रं कुरुज अशेष जगदाधारमनन्तं कूर्मरूपिण आसनसिद्धम् आत्मानन्तं भजे हरिवनासनाय नमः योगासनाय नमः नमः कूर्मासनाय नमः प्रणव इदं ब्रह्म पुनीमहे प्रणवस्य परब्रह्म ऋषिः देवी गायत्री छन्दः परमात्मा देवता प्राणायामे विनियोगः ॐ उमाभोज्योतिरसोऽमृतं ब्रह्मभूर्भुवश्वरं ब्रह्मभूर्भुवश्वरं शुभाभ्यां शुभे शोभने अभ्युदय मुहूर्ते श्रीमहाविष्णोः आज्ञया प्रवर्तमानस्याद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्धे श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे